ते उन्नै आखेआ, "ध्याड़ी ला जाइयै।" उन्नै आखेआ, "सारी उम्र निं लाई, मेरे कन्नै ध्याड़ी लगदी, मी कम्म निं।" उन्नै आखेआ, "इक कम्म कर, इक बड्डा जेहा घर सन्न लाई लै, चोरी करी लै, बच्चे खंदे रौह्‌गे।" आखन लगा, "गुरु कोला चोरी, गुरु से चोरी कीते दे अगले जन्म विच जां कोढ़ पौंदा ऐ ते जां गरीब घर जन्म होंदा ऐ।" केह् होंदा? गुरु कोला चोरी करने ने अगले जन्म विच जां कोढ़ पौंदा ऐ ते जां गरीब घर जन्म होंदा। इस करियै में निं गुरु कोला चोरी करनी। ते आखने, "जा गुरु गी पुच्छी आ, आज्ञा लेइयै इक चोरी करने।" चोर सिद्धा सारा गेआ गुरु, जाइयै दबान लगी पेआ, दबांदे दबांदे 2-4 घैंटे लग्गे, छोड़ेआ निं। गुरु आखेआ, "केह् गल्ल ऐ? गल्ल कर, कोई गल्ल तूं करनी ऐ।" आखदा, "गल्ल करनी, गल्ल बड़ी बड्डी ऐ, मेरे कशा होऐ।"